सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया कबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज रक्षाबंधन है, सभे मगहिया भाई बहिन के रक्षाबंधन के बधाई। प्रधानमंत्री कल लइकन सभे से बंधवौलन राखी। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलका कि हमर प्राथमिकता पढ़ाई, दवाई, सिंचाई आउ सुनवाई हे। बिहार में मंत्रिमंडल के विस्तार 15 अगस्त के बाद कैल जायत। जगदीश धनखड़ बनलन देश के 14वां उपराष्ट्रपति। दिल्ली हाईकोर्ट कहलक कि मुफ्त के सौगात के वादा एगो गंभीर मुद्दा हे। देश देशांतर मगहिया दलान के 76वां ऑनलाइन कार्यक्रम में आयोजित कैल गेल काव्य संध्या, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। हास्य अभिनेता राजू श्रीवास्तव वेंटिलेटर पर हथन, उनकर हालत चिंताजनक बनल है। टीएमटी बार समूह पर छापेमारी कैल गेल, जेकरा में 56 करोड़ रुपया नगद के साथे 14 करोड़ के गहना जेवर बरामद कैल गेल। मधुबनी के बाबूराही में भंडारा के भोजन खाए से 30 आदमी बीमार हो गलन। कोरोना के बढ़त संक्रमण के देखई अब दिल्ली में मास्क न लगावे पर 500 रुपया फाइन कैल जाए। जम्मू कश्मीर के रजौली सैन्य अड्डा पर आत्मघाती हमला में 4 जवान शहीद हो गए। गुजरात के आनंद में एगो सड़क हादसा में 6 गो आदमी के हो गए मौत। विधायक पूनम परमार के दामाद निशा में चला रहल कल गाड़ी। बांदा में 9 पलटल, जकरा में 17 आदमी के मरे के आशंका व्यक्त कैल जाइत है। रऊफ के आतंकी घोषित करे के प्रस्ताव पर चीन लगौलक वीटो। एलन मस्क टेस्ला में अपन 80 लाख शेयर बेचतन। काबुल में एगो बम विस्फोट होल, जकरा में तालिबान के नेता के हो गए मौत। क्रीमिया एयरबेस पर हमला होल, जकरा में रूस के 9 गो लड़ाकू विमान हो गए तबाह। गया जी भास्कर घाट पर कैल गेल कल फल्गु महाआरती। बांके धाम पहाड़ी पर उमड़ल भारी भीड़। मुहाने नदी पर बनल बियर बांध क्षेत्र से 55 गांव के खेत के हो सिंचाई। वजीरगंज के तरवा निवासी विनोद प्रसाद के मौत ट्रैक्टर पलटे से हो गया। टेकारी में 7 फीट के राखी सभे के ध्यान अपना तरफ खींच रहा है। और अब कुछ खेल के समाचार। रियल मैड्रिड इंट्रावैट हैक्रट के 2-0 से हरा के जीतल UEFA super cup. New Zealand पहिलका T20 match में वेस्ट इंडीज के 13 रन से हरा दिलक। सचिन के बेटा अर्जुन अब मुंबई के जगह गोवा से खेलतन। पाकिस्तानी कप्तान बाबर आजम बन सका हथन टेस्ट के शीर्ष खिलाड़ी। और जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बंगाल के खाड़ी में लो प्रेशर है, एकरा से कल झारखंड में हो सका है नीमन पानी। ऐसे एने भी बदरी है, बाकी बरस न रहा है। देश में भी कोरोना बढ़ रहा है, ये चलते हो सके तो मुंह और नाक पर लगा थे मास्क। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।